एक लुगाई रे अन धणी रे प्रेम घणो। जय हो। एके दोंते रोटी तूटे। अरे। हमें मोबाइल वालो सिस्टम वापर गयो। अरे। घर रो धणी घिरे आयो न लुगाई कियो, आज मारे फोन आयो तो पीर हूँ। अरे। जको के हूँ जाऊँ मारे पीर। पीर। अरे। सुबह घर रो धणी के थू पीर जाई, जणो मने थारे टाळ आवड़े कोनी। आवड़े कोनी, आएंगे कोनी। जय हो। उणे के हूँ तो सुबह जाऊँ, शाम री गाड़ी में पाछो आऊँ। पाछी आऊँ। अरे। ते जणो अठूं है रेलवे स्टेशन माथे गयो, टिकट बारी मों टिकट लान, लुगाई ने टिकट पकड़ा ने प्लेटफार्म माथे गया ने स्टेशन माथे। अरे। वो झर झर रोए। रोए। लुगाई के काला होया, यूं रो को, हूँ तो शाम रो आऊँ पाछी। अरे। जेड़े गाड़ी आन रुकी, गाड़ी अपने हारू वेट थोड़ी करे। जय हो। गाड़ी रुकते ही वा डब्बे में सीट माथे जान बैठी। अरे। तो रेल में डब्बे में देखो एक बारी वे। अरे। गातरा लागोड़ा। जय हो। उणे गातरो पकड़ लंबे लेर के रोवे। अरे। लुगाई के काली हुई। अरे। काला होया, रो कहूँ, मिनख देखे ने हूँ ही उतरूं पाछी। अरे। जड़ गाड़ी तो रवाने होगी। एक भाई होमो रोतो आयो, पूछ्यो, भाई साहब, रो की करो? अरे। के रोवे कहूँ रे, मारी लुगाई है, गी एने गाड़ी में पीर। अरे। मैं कह्यो, तू शाम रो गाड़ी में पाछी आजे री, नी तो नी थारे टाळ मने आणगे कोनी। आऊंगे कोनी, रोटी को भावे नी, जके रो रोणो आवे। जय हो। पूछ्यो, भाई साहब, थे की कर रो? जय हो। वो के मारी लुगाई 3.5 महीना वया पीर ग्योड़ी। अरे। देखो, नेसो। जय हो। अन आज हमें एन गाड़ी में उतरी, मने कटी प्लेटफार्म में जोए न आवते गळे वाली हड्डी हो जाए, जके रो रोणो। अरे, अरे। अरे कुरी भोजन कुलखणी नार, घर अजिया तणो व्यवहार। व्यवहार। और सोतो मैलो कापड़ो ए नरक निशानी चार। चार। बालक बोलन रतन रसन यासक घर रे द्वार। अरे। और चौथी पीठ है पमंग री ए सरग निशानी चार। चार। अन करिक्षा लुगाई वे। अरे। मोढा जीव ना लखण होई, आगू तापे सड़ियोड़ी आई जण के नी बेटी री भाई। जय हो। के है, साले दरबर साल दिसती डाकण दिसे। दिसे। है, साले दरबर साल दिसती डाकण दिसे। अरे रोंदे धोन कुधोन पीसनो मोटो। पीसे। हमें तो सकियों वाली सुविधा होगी, पुराने जमाने में माताओं घटियों फेरती। अरे। हैं, के पीसनो मोटो पीसे, अरे दळिये री दो फाट थूक देन रोटी होंदे। अरे। हमें दळिये रे होगरा केड़ा आवे, जगह जगह तेड़ो आवे। तेड़ो आवे। बीजो कई नहीं करे। जबान माथे आंगळी देन पास तेड़ मिला दे। जय हो। अरे रोंदे धान कुधान पीसनो मोटो पीसे, अरे दळिये री दो फाट थूक देन रोटी होंदे। होंदे। नहीं गागरे घेर, नहीं कोसली रे कस बोंदे। बोंदे। अरे उगाड़ो राखे ओजरो, आडो नी दे पल्लो। पल्लो। अरे गिरधर के कबीरा, एड़ी रोंडू तो रंडवो भलो। जय हो। पछे नी परणीजोड़ो ठीक है। अरे। पण एड़ा हसो एड़ी बात नी, घर री सुंदरता लुगाई टाळ कदी नी होवे। अन भगवान ने नमणो पड़ियो लुगाई रे तके। जय हो। लुगाई तो एक अपनी रक्षा करे, देवी शक्ति है नी। जय हो। कटी माँ बण सेवा करे अपनी, अरे। अपनो पालन करे। जय हो। कटी लुगाई बण सेवा करे। करे। कटी बहन बण सेवा करे। करे। कटी भुआ बण सेवा करे। करे। हर तरीके हूँ। अरे। लुगाई तो ते जनो माँ जोगमाया रो रूप है। रूप है। पण लुगाई तो खाली काळका रो रूप धारण नी करनो चाहिए। जय हो। हाँ, इतरो ही। अरे, अरे। बीजो भगवान ने नमणो पड़ियो, केड़ो ही अनवी आदमी वे मोड़ा जी। जय हो। अन थे जनो केवो तो 20 गांव में किनी धारे कोनी। अरे। पण घिरे जाई नी शक्ति रे धके, देवी धके। जनो पछे झेर झेरो आए। अगरबत्ती करनी पड़े। अरे हर कोई जोड़े हाथ, कोमण आगे अनवी कैसा। अरे। अरे निमिया तिलोकी नाथ, राधा आगे राजिया। राजिया। भगवान ने नमणो पड़ियो। जय हो। जनो महात्मा लिखे है कि शीशो सोनो सुगड़ नर ए मधुरा ही बोलंत। बोलंत। अरे कौंसी कुत्ती कबार जा ए कर लाग्यो कूकंत। कूकंत। अरे बड़ो बड़ाई नहीं करे, बड़ा न बोले बोल। बोल। अरे हीरा मुख से कब कहे लाख हमारा मोल। जणो के सोनो सौंदी परदे धरिए, लहुआ शौक धरिए। धरिए। अरे काम पड़े झगड़े में जावे, सूरवीरों से अड़िए। अड़िए। अरे हरि भजन रे कारणे मनुष्य देह धरिए है। दया गरीबी और आधीनता, पापी तो रुळिए। अरे। अरे सास भरोसे भजो भगवाना, परमार्थ करिए। करिए। हास रे जड़ो इन संसार में कोई तप नहीं है। अन अपने मारवाड़ री कहवत है कि हास ने कदी हराप नहीं लागे। लागे नहीं, होने ने कदी काट नहीं लागे। आप देख लीजो, सास बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, और जिनके हृदय सास है प्रभु, तिनके हृदय हरि आप। आप। बीजो कूड़ रे जेड़ो पाप नहीं है। अरे। लकड़ी रे माथे उदाई परी लागे। अरे। तो एक दिन उदाई उन लकड़ी ने खान खत्म करी। करी। लोह रे माथे जंग लाग जावे, काट लाग जावे। अरे। एक दिन उन लोह ने खत्म होणो पड़ी। काया माथे कूड़ एड़ो ही असर करे। अरे। कि बाल से आल, बूढ़े से वृद्ध को लक्षण, नारी से ना हंसिए। अरे। अरे ओसे की प्रीत, गुलाम की संगत, ओगट घाट ना धसिए। धसिए। अरे बैल को नाद, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। कसिए। अरे कवि गंग कहे सुन शाह अकबर, कूड़ से सदा दूर बसिए। दूर बसिए। जणो केवे है, मंगल गुरु मिलिया महरामी, अदल न्याव करिए। अरे। अरे पुरख दास सतगुरु जी रे शरणे, पसे है भव सागरू तरिए। तरिए। अरे हरि भजन रे कारणे मनुष्य देह धरिए। धरिए।